का हो? अरे हाँ सोनरा बोलत रहे हो कुछो करे क्या सुधार लेके आ लला। हाँ अरे तो ले आले तो कुछ कहले सका। सुना का कहत रहला। अरे हम के मारे लताना अरे सोनारा बलमा हम के मारे लताना अरे सोनारा बलमा कहली अइला झुलानिया उधार बलमा। शीशी लगावाला सुना केतनो कमाला नहीं आटेला कमाई हो आटेला कमाई। झुलन के उधार बाड़ी कैसे चुकाई बहू कैसे चुकाई।